भक्त्यै नमोऽस्तु भवसागरतारकायै मत्यै नमोऽस्तु मधुसूदनवल्लभायै लक्ष्म्यै नमोऽस्तु शुभलक्षणलक्षितायै सिद्ध्यै नमोऽस्तु सुरसिद्धसुपूजितायै धृत्यै नमोऽस्त्वमितदुर्गतिभञ्जनायै गत्यै नमोऽस्तु वरसद्गतिदायिकायै देव्यै नमोऽस्तु दिवि देवगणार्चितायै भूत्यै नमोऽस्तु भुवनार्तिविनाशनायै दान्त्यै नमोऽस्तु धरणीधरवल्लभायै पुष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै सुतीव्रदारिद्र्यविदुःखहन्त्र्यै नमोऽस्तु ते सर्वभयापहन्त्र्यै श्रीविष्णुवक्षस्थलसंस्थितायै नमो नमः सर्वविभूतिदायै जयतु जयतु लक्ष्मी लक्ष्मणालङ्कृताङ्गी सर्वाय नमः सर्वधात्रे नमः ओम श्रीरामाय नमः ओम श्रीरामाय नमः ओम श्री रामाय नमः रामचंद्र देवताभ्यो नमः नानाविध परिमलपत्र पुष्पपूजान् समर्पयामि देवताभ्यो नमः साक्षात् दीपं दर्शयामि धूपदेव शुद्धाचमनीयान् समर्पयामि अनेकं पुरुषं महान्तं आदित्यं नमस्वारे सर्वाणि रूपाणि चित्यधीरः रामाणि कृत्वा देवतं यदास्ते सम्राजित्यविराज्यविच्छेर्याचनो गृहे लक्ष्मीरासत्तयां केतयामासगं विद्यामसि प्रजाय गोपाय अमृताय देवते ध्यात्यनुष्यमान सौभगमाजिस्व मंगलं वचनेन्द्राय निगुणात्मने चक्रवर्तनोजाय सार्वभौमाय मंगलं वेदवेद्यान्तनैकस्यामलमूर्तये पुंसां मोहनरूपाय पुण्यश्लोकाय मंगलम् अस्तु